सिंधु हुकूमत जे तर्जुमान मुत ज़वाब जो बयानु संदसि चवणु आहे त सिंध में लॉकडाउन जो फ़ैसिलो मुशावरत सां कयो वियो आहे पी टी आई ऐं वफ़ाक़ पारां लॉकडाउन जे फ़ैसिले ते तनक़ीद कई पई वञे आगाहु कयूं पिया अहम ख़बर आहे सिंधु हुकूमत जे तर्जुमान पारां बयानु जारी कयो वियो आहे संदसि चवणु आहे कराची में डेल्टा वायरस तेज़ीअ सां पखिड़िजी रहियो आहे कोरोना जी रोकथाम लाइ सख़्तु फ़ैसिलनि जी ज़रूरत आहे मुर्त जवाबु चयो सिंध में लॉकडाउन जो फ़ैसिलो मुशावरत सां कयो पी टी आई ऐं वफ़ाक़ पारां लॉकडाउन जे फ़ैसिले ते तनक़ीद कई पई वञे आगा कयूं पिया अहम ख़बर आहे कराची में डेल्टा वायरस तेज़ीअ सां पखिड़िजी रहियो आहे मुर्त जवाब जो चवणु आहे त कोरोना जी रोकथाम लाइ सख़्तु फ़ैसिलनि जी ज़रूरत आहे